रहे तुंहर। आग के मारे मोर पेट ह दंदर गे दादा, मर गेंव दादा रे, अतेक आग बर गे दादा। हे दादा। मर गेंव दादा, यहाँ तो 505 के दवाई डब्बा दादा, मर गेंव रे, मोला मार डारे वो पटइलिन। हाय दादा रे, हमर घर पटइलिन ना कथे मोला, हम नाचा देखे जाबो पटइलिन, नाचा देखे जाबो कथे। मैं केहेंव चल देबे वो नाचा देखे जाबे ते। मैं 8 दिन होगे मोर तबीयत होगे खराब, एक डब्बा पानी ला मोर खटक मुड़सरिया कर मड़ा देबे केहेंव। वो अंधियार में रोगही आय, आते 505 के दवाई मड़ाथे दादा। ए हाथे दादा बाँच गेंव रे। अरे कहाँ हस वो? ए पटइलिन, अरे जाव ना घर डहर वो, लइका उहाँ रोवत हे। हम नाचा देखे ल जाबो दादा, हम नाचा देखे ल जाबो दादा। अरे आ ले, आ यहाँ बइठे आके घर में लइका हमर खटिया में रोवत हे। ये हाथ देखाथस। अरे, अरे जा ना नाती ला ला लेबे त वो। देखाथस वो। अब आ करे चुप शब्द मार। किच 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 हाँसत हे मुँह ल मूंद मूंद के। ए पटइल। ओए। कइसे ते एकदम सुखा गे, लेकिन तोर पटइलिन एकदम बम हे यार। त खात हे भइया इहाँ गाँकर रोटी त कइसे नइ मोटाही दादा। यहाँ तो मोला मार डारिस, मैं बाँच गेंव दादा। ये दादा, रहा रे दादा। यहाँ तो गाँव भर के मन नाचा देखे ल आ गे हें दादा। अउ मैं घर में दी सुते भुला गेंव। ये दे पटइल घलोक आ गे अब नाचा देखे बर। ये पटइल के तरफ ले मोर ददा भइया मन ला राम राम हे गो। अउ मोर दाई ददा दीदी मन ला घलोक सीताराम हे वो। मोला पटइल बनाय ला बनाय मोर ददा हो, फेर मोर इज्जत करे बर नइ जाने हो। अरे मोर इज्जत होबे नइ करत हे। ये दे हमर गाँव में आज वो दे भइया घर छट्ठी होइस, दू झन के छट्ठी, एक झन के ये काय के चौथ तइसने होइस हे। हाँ, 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 उसने वाले। अरे गाँव भर ले नेवता दिस भइया, गाँव भर खाएन जा जाके। अउ रात का नाचा होही कि सुने रहेंव मैं, के 12 बजे रात का नाचा चालू होथे, एक आध लट्टा खटिया में सूत जथंव, त नाचा देखे ल जाहूँ कहिके नाती ल धरे खटिया में सोए रहेंव मोर ददा हो। अरे काकर के जवान असन टूरा गिस, अउ ये पटइल, ये पटइल। अरे खटिया ले मोला जइसने सुद्धा खाल्हे म गिरा दिस टूरा। अरे वो टूरा कुदात कुदात आय, कते मेर जाके सपटिस ते मोर नजर में नइ दिखत हे। त मैं पटइल बनि गेंव, त मोर परान ल खा दिही का। अरे महूँ सोचथंव गाँव के उन्नति हो, गाँव के तरक्की हो। थाना में जाबे पटइल, कछेरी में जाबे पटइल, गाँव के सरपंच देखबे त पटइल, बहू बेटी मन ल देखबे त पटइल, पटइल। मर गेंव मैं पटइल कहि कहि में। एक तो गाँव डहर अइसे परेशानी, अब वो कोतवाल के नाव लेके अउ जादा परेशानी में पड़ गेंव बेटा। कालीच बार के लइका चेता रहेंव, हमर गाँव में वो भइया घर छट्ठी रे, अउ रात का नाचा होही कथे, तेंहा गज पहरा लगाबे रे बाबू, कोनो में दारू पी के झगरा हो जाथे, कोनो में तास जुआ खेला देथे, एकर तो देख रेख ला करबे रे केहेंव। अपने छट्ठी वाले का पिपुआक पड़े, का करे, अभी तक ओकर पता नइ ले भल बता। ए भोला, ए भोला दास, कतेक ला खोजंव तोला रे, वो कते ला सिसरी पारत हे। बस्ती वाले होशियारी से रहो। गाँव के बहू बेटी मन ला एकेला दुकेला जाए बर सख्त मना हे हो। काबर आज के जमाना हे त बहुत जोर से खराब हे। आहू जाहू तुम जानो, तुम्हार काम जाने, हम नहीं जानन वो। अयो पटइल के देखे हो दाई। आ हे नानजात, पटइल देखे, पटइल देखे। अरे 30 बार देखत हे पटइल रे, ये गांव भर के माने पटइल देखत हे रे, हाँ। अयो डोकरा के देखे हो भाई। तोला बरछी भाला धरे के हौस नइ रहय त झन धरे कर रे। काकर पेट ल भोंग दे बर राम जात। अबे, कथे। राम राम पटई। राम राम दादा, राम राम, राम राम। राम राम दादा, राम राम, राम राम। कस रे? ओए। ये मोर मेछा हे अउ मोर नाक हे, तोर राम राम कहे के ठेही ल नान जात, तोर कन्हे जान नइ नवत हे। घलो जियान परथे। निहरे बर जियान परथे। हाँ, अरे काबर जियान नइ परही? अच्छा। सबला जियान परथे। वाह। मालिक, हाँ। ते जानते हस, हाँ? अरे 8 दिन हो गए मालिक, अभी चना लुआई चलत हे। चलत हे। ते निहरे, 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 निहरे चना लुआत हे। हाँ। ते निहरे, निहरे कनिहा पिरा जाथे। जाथे। अउ ये निहरे बर थोकन तकलीफ जाथे। अच्छा। अउ ये परथे सोहलिया त राम राम। ये ले, ये ले। तो रही जा दिखे नान जात राम राम कहे बर रे। ये ले, ए ले, ए ले। ए भोलादास, ओए। अब काली मैं तोला का कहे रहे हँव? काली कहे रहे, तइसने कहे रहे। अच्छा, का के ओकर नाम होई रे? ए भोलादास, हाँ। हमर गांव में नाच होथे, हाँ, हाँ। रात किन फेरी देबे कहे रहे। फेरी देस? आवत हँव। अरे ते गंधियार में अकेला ते फेरी देत आत हस भोलादास। अउ वो सरकारी सब देवार दे कहाँ हे रे? कहाँ? कंडील देवार हे, एक हाथ के टार्च देवार हे, ये मन सब कहाँ हे? वाह, ते कंडील अउ टार्च के बात ला झन पूछ मालिक। कइसे हो गे रे? अरे ओकर बाते झन पूछ। तो ओकर आघू पीछू में कुछ होही त मत पूछ, मत पूछ। मालिक, हाँ। कंडील में तेल नइ हे, हाँ। ना टार्च में सेल नइ हे। वाह, सब सिरा गे का? सब भसक दिस। त अतेक रोजी रोटी कमाथस भोलादास, त 20 रुपया के सेल घलोक नइ लगा सकत रे। चाह पत्ती अउ शक्कर में सिरा। अच्छा। राम राम मालिक। फेर भाई। ए ले, ए ले, ए ले। ए भोलादास। ओए। तोर का एकदम जरूरी काम रहिस भोलादास। जरूरी काम हे? जरूरी काम हे। का काम हे मालिक? अउ रायपुर ले मोर पेशी के कागज आहे बेटा। रायपुर ले पेशी कागज आहे? कागज आहे। आय त फेर जा ना, अउ का देखत हस बोक बाय? अरे मैं पेशी में चल देतेंव, त तोला बिहनिया ले उहाँ उहाँ नइ खोजतेंव रे। हाँ। 8 दिन होगे बेटा, अभी मोला डब्बा दौड़ चलत हे रे। का चलत हे? वो डब्बा दौड़ चलत हे। 8 दिन होगे, माने तोला डब्बा दौड़ चलत हे। हाँ, हाँ, हाँ। लगथे मालिक, अब ना ते डब्बा दौड़ में फर्स्ट आबे। हाँ, अब। तेरे नान जात कहीं के। अरे डब्बा दौड़ ला समझथस रे। हाँ, हाँ। मोला एहे होथे रे। आय? पेचिस होथे। माने तोला हाँ, उसने हाँ, होथे। हाँ, ये होत पेचिस। एकर नाव ले मोर तबीयत खराब होगे बेटा। हाँ। सरकारी मोर पेशी हे, हाँ। अउ सरकारी ते कोतवाल हस। हाँ। ते कन जाके पेशी में खड़ो का देन बेटा। मालिक, हाँ। तैं मोला पेशी में जाए कहिथस रायपुर। हाँ, हाँ, हाँ। ना मोर करा खाए बर दाना नइ हे, ना बीड़ी पिए बर 1 रुपया पैसा नइ हे। मैं नइ जाँव मालिक। भोलादास, अरे ओकर चिंता फिकर काबर करथस बेटा? पैसा मैं दूहूँ भोलादास। वाह, पैसा देबे ना? पैसा दूहूँ। त चल दूहूँ। चल देबे ना? गई माँ से चल दूहूँ, भगवान कसम चल दूहूँ, माँ कसम चल, ईमान से चल दूहूँ, बाप की चल दूहूँ, चल दूहूँ मालिक, चल दूहूँ। चल दूहूँ। सरी नाम जात, ते एको बेर रायपुर गे तेन गेस रे? रायपुर के नाव ले मार ठाड़ कूदत मार, चल दूहूँ मालिक, चल दूहूँ मालिक। यहाँ का ठाड़ कूदई हे रे? एकदम खुश होगे मालिक। रायपुर के नाम में खुश होगे हे। हाँ। हैं। ए पटई ददा। हाँ। 200-400 उपराहा बीड़ी माखुर ले आ। अरे पैसा तो नइ धरे हँव भोलादास। अरे हवे, हवे, के रुपया देख तू हवे। हवे, अभी नइ धरे हँव का आथे, के हवे? मालिक। हाँ, हाँ। एक ठन हवे। एक ठन हवे त के रुपया कथों गा? एक ठन तो हवे त। त के रुपया एक ठन त महूँ जान डरे हँव रे। ए पटई ददा। हाँ। ये नहीं। हाँ, हाँ। 50 रुपया हे। 50 रुपया हे? 50 रुपया हे। ये तो 100 रुपया हे रे। 100 रुपया हे? हाँ, डोकरा जानथे। 50 रुपया कैंची मार दे रिस भैया। ये जाही 50 रुपया कैंची मारत हे, हाँ? डोकरा काफी बड़ तेज हे। ए, पटई ददा। हाँ, हाँ, हाँ। ये 100 रुपया हवे। भोलादास, ओए। ये 100 रुपया दे हँव ना, हाँ। तुरंत तोर बीड़ी माखुर अउ चाय पानी बर होगे बेटा। बीड़ी माखुर अउ चाय पानी। चाय पानी बर। हाँ। हमर घर में जाबे, हाँ। अउ पटैलिन करा ते गिन के 5000 रुपया मांग लेबे। अच्छा। 5000 रुपया दिही ना, हाँ। तुरंत तोर मोटर गाड़ी अउ वकील बर हो जही बेटा। घर में जाहूँ? हाँ, हाँ, हाँ। 5000 गिन के पटैलिन ला मांग लूँ। मांग ले, मांग ले। 5000 दिही। हाँ, हाँ। ते बीड़ी माखुर बर हे। वाह रे नान का, ये मैं 5-5 हजार के बीड़ी माखुर पियाहूँ गा। अरे 100 रुपया दे हँव ना, तेन तोर बीड़ी माखुर चाय पानी बर होगे। अउ 5000 रुपया दिही ना पटइलिन हा, तेन तोर मोटर गाड़ी अउ वकील बर होगे। अच्छा, अलग-अलग धर। अलग-अलग धर ले। नहीं, फेर टिकट कटाई बर। अब भोलादास, जाए के पहिली तोर हरे कोतवाल ल चेता देबे। हाँ। ओकर बाद जाबे ते रायपुर डहर। हाँ। अब आज के जमाना बिगड़े हालत हे बेटा, अपन रस्ता में आबे अउ अपन रस्ता में जाबे। अउ रायपुर ले आबे ना, हाँ, त मोर घर खबर बता लेबे, त फिर तोर घर जाबे। हाँ, ले जा। ले जा दादा। राम राम मालिक। राम राम दादा, राम राम। ए पटइल दादा। हाँ। कहाँ बैठूँ? कहाँ बैठबे? हाँ। ए घोटवानी में बैठ जाबे। कहाँ बैठूँ? घोटवानी में बैठ जाबे कथों गा। घोटवानी में बैठूँ ते बस में बैठूँ? कैसा कोटवार हे जी? कैसा पटइल हे यार? अरे घोटवानी में जाबे हो, बस में बैठ जाबे। ऐसे नहीं कहा। हाँ। घोटवानी में जाके बस में बैठबे के? कहाँ बैठूँ मालिक? घोटवानी में बैठबे। कहाँ बैठूँ मालिक? घोटवानी में बैठबे। फेर घोटवानी में जाके दिन भर माछी हागत बैठे। तोला माछी हागे ला नहीं कहत हँव रे, घोटवानी में जाबे अउ बस में बैठ जाबे। राम राम मालिक। राम राम दादा, राम राम। दे, 1 रुपया अउ हे? 1 रुपया दे ना। नहीं, नहीं हे भोलादास, नहीं हे। चोंगास लगत हे, बीड़ी दे ना। अरे डॉक्टर मना कर दे बेटा, नहीं पियँव रे। हाँ, त हव चूसहा कंजूस पटइल। हाँ, फोकट में पूंजी नहीं जमे बेटा। अरे टिकली टिकली जोड़ेन त रुपया बनाएन, रुपया ला हजार बनाएन, तब अतका जड़ मकान ला बनाए रहे हन। हाँ, तेकर सेती भगवान चिन्हाथे। का चिन्हाथे रे? का चिन्हाथे? हाँ। हाँ, पोलिया होगे, पोलिया। होगे, पोलिया, पोलिया होगे, पोलिया, मारो बे पटइल, पोलिया। देखा तो दादा हो, एक तो सियाना शरीर, लाठी के सहारा में तो पेट ढकेल के रेंगथा त मोला पोलिया होगे कथे ना। कोन हा? अरे तो सियाना नहीं हो, हाँ? हाँ। तोर दाई तो तोर पोलिया नहीं पिया हे। अरे हमर जमाना में नहीं रिहिस रे पोलिया, पोलिया हे। ले जा मालिक आय। आ जल्दी आ जा भोलादास आय। हाँ। हाँ। दिल लगा के जाबे पटइल दादा। हाँ, जात हँव दादा, जात हँव। दिल लगा के जाबे। हाँ, जात हँव दादा। पोलिया होगे, पोलिया। मर गे रे, मोला पोलिया होगे, पोलिया। मोर पाछू पड़ गे नान जात हे। ए कोतवालिन, ए कोतवालिन, कहाँ चल देथस ढेरी? मर गे दादा रे, यहाँ तो माड़ी के दिया गँवा गे दादा, सब छर्रा कटोरी फेंका गे दादा। ये का कहे के बनोरा दाई हो, मार का ठाना से नहीं सब मुर्गे के फरकम धपा दी दादा। ये ले तुहाँ डाल लेके बैठा रहो दाई, ये तुहाँ डाल बैठा रहो, बैठा रहो तुहाँ डाल। ओ, अतिक बड़े रास्ता हे, अतेक बड़ बड़ आँखी हे, तभो ले ओकर आँखी ह फुट गे। हाँ, मोर आँखी नहीं दिखत हे, चश्मा निकाल के घरे मड़ाए हँव, तभो ले मोर आँखी ल फोरत हे। तोर आँखी दिखत हे, त हमर महतारी मन डर जाके पड़ जा कहत, वो हटा जा। हमर आँखी दिखत त फेर, हमर आँखी दिखत त फेर, बैठ जा कहत होकर, ई रेच का संसो परे मोर बैठे हाँ, की रेच का। हमला संसो हे, हमला संसो हे। हमला संसो हे, हाँ। ले देख ले दाई हो, 25 साल होगे बस्ती मोला हे, मोर कोतवाल मोर लाल आँखी नहीं देखला हे। आज बीच गली बीच रास्ता में मोर धक्का मारथे, मोर धक्का मरिया होता त तक। ये उल्टा चोर कोतवाल डांटे, ये मैं धक्का मारे के लिखा मोर दादा हो, अब ते मोला कोन लइकी के पूछथस? हाँ। ये गांव के पटई न, गांव के पटई। हाँ, देख ना दाई, कितना तोर गांव पटई। हाँ, गांव के पटई। पटई लस ना? गांव के पटई लन। पटई लस ना? पटई लन। चला ती तोर खटिया रेंगात हे, एतिया, एतिया, एतिया। का तोर चाल ला नहीं जानत? काय मोर चाल ला जानत हे? तोर चाल ला मैं ओतरे जान जान। कतके बेर जान डरे? धक्का मारे ततरे। काय मोर चाल ला जान डरे? तोर जवानी गे गे हे, तोर बेईमानी हे। नहीं। कच्ची गाँव वाले मन का मोर तमाशा देखत हव जी, आय? तुहर रात ले हम मोर स्वागत करत हे अउ एकर डेना धरत चेचकार के हमर माता चेचकार के बैठा रहो, चेचकार। ई रेचकल गरू हो गए हमें, ई रेचकल। हाँ, हमला गरू हो। हाँ, हमला, हाँ, हमला। हाँ। जब देख ले दाई हो, तुमन कुछु कहा, एकर चाल ला पक्का समझ गया। कैसे? जब के एक कोतवालिन तुहर बस्ती में आ हे, तब के एक कोतवालिन बरे पटइल के आँखी फूटा। अरे तोर बर मोर आँखी नहीं फूटत हे, ए पटइल बर तोर आँखी फूटत हे। हाँ, खूब सुंदर दिखत हे। हाँ, सुंदर हन, सुंदर हन। सुंदर हस। हाँ, सुंदर हन। कहाँ रे सुठुआ? हाँ, मैं उठवाए, ये हाँ, सिलवाए वाले बने। कहाँ रे पटपट? हाँ, मैं पटपट है बने, रंगीन वाले हवे। रंगीन वाले एक। जब के आओ तब के मोर सन बिजली असन लगे मोर दाई हो, एकर पीठ में पान ठेला खोलंव तेन हा। काकर पीठ में पान, काकर पीठ में पान ठेला तोर खोल? पीठ में खोलन। कहाँ रे तोर छाती में चुरोना काचा? ये मोर छाती में चिरौना कचइया होथे त होथे कोन? एकर बोंडरी में कोदई छरंव तेन हा। काकर बोंडरी में, काकर बोंडरी में कोदई छरबे? तोर बोंडरी में छरंव। कहाँ रे तोर चेथी धनिया मेथी बा? हाँ, ये मोर चेथी में धनिया मेथी बोइया होथे त होथे कोन? एकर नाक में गोंदली थरहा डारंव तेन हा। काकर नाक में गोंदली थरहा डार, काकर नाक में गोंदली थरहा डार। तोर नाक में डारंव। उल्टी छपाबे ट्रक में। हाँ, जात हन, जात हन। जात हन, जात हन करत हे। का तोर चाल ला नहीं जानत हंव? का मोर चाल ला जानत हस? सब जानत तोर चाल। का मोर चाल ला जानत हे? एक दिन कइसे? कते दिन? मंगल के दिन। कतका बेरा? मंझनिया बेरा। कइसे होइस? ओ नड्डा वाले खेतू भांटो मन के पटउहा में। ले देख ले दाई हो, तुमन नी पतियाव, ईमान से खात हे। गिस, गिस, अउ वो खेतू भैया भांटो बइठे तिंकर पटउहा में जाके चघ गे, अउ उंकर घर के दीदी देख परिस, गिस, गिस, एकर गोड़ ला धरिस त अइसे खींचिस। तेने दिन ले कइसे रेंगत देख ना, रे चेक, चेक, चेक। भगवान कसम दाई हो, मैं ककरो पटउहा में नी चढ़े हंव। ए मोर फोकटे फोकट आप लोग लगावत हे। जा दाई, मैं तोर संग नी सकंव। जा, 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 जा। जा, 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 हमर चल बा, मैं देखा। जा, तू ट्रक। ए कोतवालिन। ऐ काय कोतवाल? ए कोतवालिन। काय कोतवाल? कहाँ चल देथे ढेरी? ऐ ते कति हस ओ? ए रे लड़ंगी। ऐ ते कति हस ओ? ए रे सेमी ढेकरा। काय कोतवाल? कहाँ चल देथे? ले, इही धक्का के नाम लेके वो पटइल सन में खुड़वा हो कात हंव, एकरो नजर कमजोर हो। कोतवालिन? काय? ते कतिर पहुंच गेस रे? कुरिया भीतरी। त मेन गेट में मैं खड़े हंव। हाँ, मेन गेट में ते खड़े हस। ऊपर डाहन मुड़ी ल टांग लेस, मार मन मारे चिल्लात हस। जइसे सुने तइसे भुसरुंग ले। ए कोतवालिन। काय कोतवाल? ए कोतवालिन। ऐ का बात हे कोतवाल, बड़ा खुश लगत हे यार। ए कोतवालिन। काय कोतवाल? ए कोतो कोतो। लोखल ले बाई कोतवालिन पोस, आघू पाछू म कुछ होय, बस कोतो कोतो। ए कोतवालिन। काय? मैं रायपुर जात हंव। रायपुर जात हंव? हाँ। कस या, रायपुर में त हमर कुछुच काम ह नइ हे दई, फेर तुमन का जती बर रायपुर जात हव? सुनत हस? हाँ। पटइल हे के ना, पेशी के आर्डर आहे। अउ ओकर तबियत हे खराब। खराब। भोला दास, तैं जा कथे, मैं जात हंव। हाँ, बिचारा संसो परे, भोला दास जा अइसे कहा तहन भागत जावत हे बिचारा। अउ तैं मोर नाम लेथस, भोला दास जी के रे? हैं? अउ तैं मोर नाम लेथस, भोला दास। आय, मैं तुंहर नाम ले परेंव बल्लू। आनी बानी नाम लेथस रे, कहाँ रेस रे, बनचुकरी? के जोड़ी तो थी। हैं? कस वो? ओए। मैं तुमन ला पूछथों, हाँ। सरपंच वो पटइल, हाँ। का गलती करे हन, का गलती? हाँ। जा कोतवाल कि कहत हन बीरबांधे भागत जात हो। हाँ। थाना कचेरी कारबार हे। हाँ। लेगी, लेगी तुमन ला थाना में लेके अइसे बेड़ दिही। अरे थाना में लेके बेड़ दिही, एक काबा पेरा भूसा ल मड़ाबेच करे, मैं उहाँ त चढ़त रहूँ, हाँ? मैं बइला भैंसा त लेके बेड़ दिही, कहीं जानना तानना, कहाँ रे कोतवालिन। ले मैं जात हंव। जातेच हो? नहीं, इही मेर खड़े रहंव। ले देख ले दाई हो, सबके गोसइया होही या, आय, बने हाँसत होही, गोठियात होही। मोर गोसइया ल देख ले, जनम के उठ मिलवा, कभू मया पीरित के बात ल नइ जानिस। ए कोतवाल। काय कोतवालिन? आत। हाँ, आँखी मार के बलावत हे। अब्बड़ मया करथे हमर बर कोतवालिन। काय कोतवालिन? देख तो यार। हाँ। तुमन कहीं के न कहीं काट ले, काट दिन, चार दिन में रायपुर शहर जातेच रहिथव जोड़ी। हाँ। ते मैं मने मन में सोचत रहेंव जोड़ी। मोर जोड़ी आज रायपुर शहर जात हे भगवान। हाँ। ते संग में लेके घुमा के ले आतिस। कोतवालिन, महूँ सोचत रहेंव, जब ले कोतवालिन मोर घर में आहे, तब ले कोई न शहर नगर नइ घूमे। दे मोर जियत ले, ये मोर कोतवालिन ला इलाहाबाद, जगन्नाथ, काशी, मथुरा, दुनिया भर घुमा के ला देतेंव कहा। पर आज के जमाना, का? नया नया सरकार बने हे, हाँ। अउ नया नया कानून निकले हे। का कानून निकले हो? का कानून निकले हे? हाँ। एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। कइसे हो जाही? कइसे हो जाही? हाँ। अरे दुनों के दुनों हम बस में चघे, हाँ। तहन बस पंचर होही, पंचर। पंचर जी? हाँ। कोतवाल, बस पंचर जी थान दे। हाँ। अभी तो हाथ महूँ मोटियारी हों, हाँ। महूँ मन जवान हों। हाँ। चलो दोनों के दोनों रेंगा चलबो, चल, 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 चल। ले चल ना रे, ले चल, जमा का रे, ले चल ना रे। देख ले रहा दाई हो, 25 साल के अंदर मोर कोतवाल मोर बर पहली बार हाथ उचात हे। हैं? कोतवाल, ओए। कतरा तुंहर हाथ ह खजवात हे ना। हैं। चला सोसन। हाँ, ले लाठी ल पकड़। लाठी ल पकड़ ना त तो मारिहंव रे। हाँ, ले लाठी ल पकड़े हस, ले आ ते मोला मार। ए, लाज नहीं लगे, हैं? मारे के न त ओती दिदराय इसने रफरफा के बैठतिस, हैं? देखथस रे भाई मुसवा, तोर भांटो के चाल चलात रे, दोनों मिल के। आ जमाबे, आ जमाबे रे। हाँ। आ जमाबे। आ मार टिंग ले खड़ा होवत हे। कोतवालिन? काय? अरे, हो नियम निकले हो। एक साथ मियाँ बीबी पैदल चलना बंद। एक साथ? मियाँ बीबी पैदल चलना बंद। कैसे जी? ज्यादा नहीं, हम इहाँ ले धमधा तक के जाबो। हाँ। धमधा में ना बड़े बड़े साहब मन चौक चौक में बैठे रथे। हाँ। ओमन को देखी नहीं, वह चौकावत रही अउ थाना में कोला दी रहे रही। तिही जात रह कोतवाल, हम नहीं जाने। मैं जात हवो। जाते छो? इही में खड़े रहा। देख तो जोड़ी, थाना कछेरी कारबार हे। हाँ। का बहुन कब हो? हाँ। बाट असन तुंहर रस्ता ल जोहत रहिहंव जोड़ी। अरे मोर सुआ। ए कोतवाल, ओए। ओतेक दूर हे रायपुर शहर जात हो, तैसे कम से कम मोला पाँव ल परन दे जोड़ी। ते वैसे नहीं कहत रे कोतवालिन, पाँव ल पर ले जोड़ी के, देखा पाँव ल परन दे, देखा पाँव ल परन दे। वैसे कहत हे मैं। फरक खा गे का हो? ओतेक दूर हे रायपुर शहर जात हो कोतवाल, हैं। ते कम से कम पाँव ल परन दे जोड़ी, ऐसे कहत हो। ऐसे का? हाँ। हाँ, ले पाँव ल पर दे। ये काम चालू हे, एला सरकार कभू रोके। ऐसे ले ना। अब परिच ले। पाँव परत हंव जोड़ी। खुशी रह कोतवालिन, खुशी रह। ए हमर घर के कोतवाली ला, ए पाँव परई में, ए हमर खड़ागढ़ क्षेत्र में 5 किलो सील न मिले हे दादा। हाँ, वो मार झपा झप झप। अउ ये डहर लुगरा मार लफा। कोतवालिन, काय? ले मैं जात हंव। तो ओ दिन कहे रहेंव तेला झन भुलाव दई। हे रे, का करिस रे? जब सुरुत भुला जवा, चूल्हा माटी मेर बैठे रहे, मैं रोटी बनात रहे। हाँ, मुठिया बनावत रहे। हाँ, तनी क्या का? हाँ। उधर यो कहाँ जाओ कोतवाल? हाँ। खाजू, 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 खाजू। अब फोड़ा पाड़थस रे। परादिन ना, हमार कोतवाली घेरिस हे। अउ कहत रहा, एक कोतवाली से काय? मोह का, ऐ, काय वो कोतवाली की? सुनाता? हे कोतवाल, ते रईपुर जाबे ना, मोर बर दू पोटी अमली लाबे के, मोला लगथे कोतवाल। लाज दिन नहीं लगे? एक दिन गला बांध देबे, गली गली, गली गली घूमबे, दुनिया तो सहराही 5 पैसे जगह, अरे, दे दू। चल गा, जाए के जात हंव मैं रायपुर, अब मोला बस चघे ल के हे घोटवानी में जाके। चला, थोका तरीका के साथ चला। काबर? अरे, 10 बजे पर हम रायपुर में हे, 8 बजे घोटवानी में। चला, थोका तरीका के साथ चला। ठीक। ये बस वाले, अरे रोक तो, रोक तो, ये बस वाले। गए दादा, 5 मिनट बर छूट गे। अरे, मैं छूट गया और बस भगा गे। अरे खैर, कोई बात नहीं, एक ठन अउ हे, 10 बजे में जावे। अरे दौड़ो तो आते, छूट गे, कैसे कर डारबो। ये बस वाले, अरे रोक तो, रोक तो, ये बस वाले, ए, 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 ए। ले देखे, वह पारा के लइका मन आके कतिक सुंदर हमर दुआरी म खेलत हे। अउ ये हमार घर रेखा कहाँ आथे, कहाँ जाथे? ओ लइका ला मैं रात दिन खोजत रहिथंव वो। अई हा, ये देख हमार मौसी हे का वो, कलेचुप बइठे बोलत घलो नहीं। सब बने बने मौसी, पाँव परत हंव वो। अई नहीं चिन्हास वो? कानी मेरा वाले तोर बहिन बेटी तांव दई। टूरी ल खोजे बर निकले मौसी, बइठे बर आबे, हाँ? आबे मौसी। तोर मौसी आगू सुखा गे का वो? ए रेखा, ए रेखा। काय माँ? अई ते कहाँ गे रहे बेटी? माँ, मोर सहेली घर ना माँ, बइठे गे रहेंव माँ, त मोर सहेली मन का कथे वो? अई का कथे बेटी? ए रेखा, चल ना रायपुर जाबो कहिथे माँ, मुका शरमाथे करके आ गे हंव। एक बार मोला रायपुर भेज दे वो। रेखा, हमन गरीबिन आदमी बेटी, त उंकर मन संग कहाँ रायपुर शहर जाबे वो? नहीं माँ, मैं बइगा के साथ, मैं सलेम नाट रहे हूँ, उंकर संग जाहूँ, ओमन का सोचही माँ? रेखा, चाहे ओमन कहीं सोचे बेटी, तोला घूमे के शौक हे ना, आठ दिन दन धर ले, महतारी बेटी सुंदर घूम के आबो रेखा। हाँ, तोर संग जाय कहाथंव, नहीं जान ले अउ। ते कहीं कहास रेखा, मैं तोला अकेला नहीं भेजंव वो। सोच ले माँ, अगर मैं पुरुष संग भेजबे ना, मैं तोला झलका जात कुआं म कूद के मर जाहूँ। हाँ दाई, ले देखे दीदी, आजकल के लइका मन मुड़पिरवा ताय वो। इकर सुर के रहे त बने, नहीं त कुआं म कूद जाहूँ कथे। ये मेचकी कुआं म कूद जाही दीदी। अरे वो कहाँ कुआं कूद के मरही? अरे वो कहाँ कुआं कूद के मरही? वो कुआं 5-7 गड्ढा हे, मैं पाँच कूद कूद। नहीं मरे, नहीं मरे। वो जे कहाँ भेजी के? हाँ, ओकर गोड़ भर टूटी, ओकर जी नहीं छूटे। ए रेखा। काए? आ बेटी भेजहूँ। नहीं भेजस ने कहाथस। गौ ईमान बेटी भेजहूँ। भेजबे ना? हाँ बेटी। भेज देबे माँ। देख तो रेखा। हाँ। तैं जाए के रायपुर जात हस बेटी, पर आज के जमाना बहुत खराब हे वो। सुंदर अपन रस्ता म जाबे अउ अपन रस्ता म घर आबे बेटी। हाँ माँ, ए बात के चिंता मोला माँ, मैं अपन रस्ता म आहूँ, अपन रस्ता म जाहूँ। अगर कोनो लाल आँखी देखा दे ना, मैं ओकर आँखी ल भाई कोचक दूहूँ माँ। अइसे ना? हाँ। ते जानत हस बेटी, ये दे दाई दीदी तीर बैठइया उठइया वो, त मोर लाज ल रख देबे कि तोला बार बार समझात हूँ बेटी। हाँ माँ, ले मैं जात हूँ माँ, पाँव परत हूँ। हाँ बेटी। रेखा। काए? अब्बड़ गर्मी हे बेटी, जादा दिन झन रबे, जल्दी आबे ना। हाँ। आ ये बाबू, सब बने बने गा? आ ये नाचा वाले मोर मरवई के डहर के बाबू। खटिया ल देंव रोगहा मन ला बइठे बर, का गलती करे हें? खटिया ल टोर दे बाबू, चल गांदबे चना गा। नहीं आय? आई हाय, आधा मर दाई में नहीं देखत रहे होटल। देख जा, मोर सहेली मन के चौक में आबे रेखा, त रायपुर जाबो के। आहा देखो ना चौक में खड़े, अभी तक दिखत नहीं। आ मैं रायपुर साथ जाओ जाओ कस रे। जय भगवान, जय भगवान, कल्याण हे देवता। नागिन के जोग लगा चे कर्म रेखा सीधी गौटिन। हैं, भाग रेखा ऊंचा हे, करम रेखा तो नीचा हे वो। संगत हे प्रेमी गौटिन। अरे जाके ते जावत हवस रायपुर। अरे समय तो कोई सहेली नहीं हे। अरे महूँ जाके जावत हवं रायपुर, मोरो समय कोई सहेला नहीं हे। ए मेर बैठे हवं, कौआ काव करे, न चिरई चाव करे, ए हाँ संगवारी मिल जाती। आ जा, आ जा पूजा, आ चौक में खड़ खड़ दम डर लगत हे, आ जा। तै तो आई नहीं आ, हो, नदिया के तीरिया मा छाँव। आ जा। का बता रे टेम्पो वाले हैं, अरे बीड़ी पियत हे ददा, अरे झूम लगिस हे, टेम्पो वाले ला धसा दिस ददा, गय मोर एक अंगरी के टूट गे तइसे लगत हे। का बता रे टेम्पो वाले, अब मैं तोला बिना मारे छोड़ों रे। का बता रे टेम्पो वाले? अरे, का रे तोर टेम्पो ले दिखाई देथे का तो? या, एला त मैं टेम्पो वाली होही कहत रहेंव, या फटफटी वाली हे। ये वो, चर्रा से हाथ ला खूंद दियो। देख त, मैं कहत हों, काकर ए काठी खड़िया ला, आ तरिया पार फेंक दे कहिके, आज कोतवाल बैठे, हाँ? हाँ, मैं काठी खड़िया, ले जाबे घर चाहा बनाए बनी होही ते। अरे दादा रे, ओहो, एकदम स्मार्ट हे यार। ए वो? काय? ए वो? काय? अउ तैं कहाँ जात हस वो? मैं कहूँ कहूँ जात हँव, का मतलब हे? नहीं, मतलब हे तभे त पूछत हँव, कहाँ जात हस कथँव? रायपुर। रायपुर? हाँ। वाह, तहूँ जात हस रायपुर, अउ महूँ जात हँव रायपुर। चला, यहाँ मेर बैठा। आ, आ, आ। हाँ, मैं तोर साथ बैठहूँ, ये गाँव देखे ते मन का सोचही के तू? एक ठन बस नहीं मिले, सब बस छूट गे। चला रेंगत जाबो, एक महीना में तो पहुँचबो। आ, आ, आ। बस मेरे मत मिले, तैं सोचत होबे, ए रेखा मोर साथ बैठही कहिके, ए रेखा तोर साथ बैठे कम ना। वही धाथा जाई वही दे। ए रेखा का भी हसरा न हो रे। ए वो? काई? अउ तोर का नाम हे वो? रेखा। का के? रेखा। अइसन लड़की हम कभी नहीं देखा। अरे देखा, तहूँ जात हस रायपुर, अउ महूँ जात हँव रायपुर। चला यहाँ मेर बैठा। आ, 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 ना वो। हाँ, तैं तो सोचत होबे, ए रेखा ल कहीं करके बैठा लेंव कहिके, ए रेखा तोर साथ बैठे कम ना, चल हट। ए रेखा। काए? अउ तैं पढ़े ते नहीं पढ़े नोनी? पढ़े हँव। का पढ़े हस रेखा? मैट्रिक। अब मैं लिखहूँ ते जान डरबे। ले तो भला लिख। देखत रह मैं लिखत हँव, आय। ड में औ के मात्रा डौ, क में बड़े अ के मात्रा का, का होइस वो? डौका। ओए। अरे, टूरी मैट्रिक पढ़े त मेटा गे हवे। डौका कथे। हाँ, मैं चला जाके माँ ल बतात हँव ना। झन बताबे रेखा। कोतवाल भी आनी बानी खातिर माँ ल बतात हँव ना। तोर माँ ल झन बताबे। मैं तोर पाँव परत हँव रेखा। अरे कमीना। जाके ना अपन माँ ल बताही ताले। ओकर माँ हमार रोगहा रे, किरहा रे, भड़ुआ, मुर्दा निकले, खटिया निकले, गोरसी निकले, हर निकले, हर निकले कथे। काए? तैं अकेला जाबे ना? हाँ, मैं अकेला जाहूँ। ले, मैं देख लेथँव। अरे जा, जा, तैं मोर का देखबे, हाँ? अकेला जाबे तू, अकेला मैं। अरे जा, जा, तैं मोर का देखबे? तोर असन कोतवाल 50 झन देखे हँव, हाँ? भले तैं 50 झन कोतवाल देखे होबे, फेर तैं मोर सरीख देखे। अकेला जाबे तू, अकेला मैं। अरे जा, जा, सिंगल हड्डी। अउ सिंगल हड्डी कथे? कहाँ रेस रे? रेल के पटरी, अकेला जाबे तू, अकेला मैं। अच्छा, अच्छा, कमीना। रेखा। काए? रेखा। काए? I love you. अरे पगला। देख त, मोर सहेली मन के चौक में आबे रेखा, त रायपुर जाबो के, आधे घंटा के 2 घंटा होगे, अभी तक दिखत नहीं। कर पूजा, तुमन पीछे हो, मैं आगे हूँ, चौक में 1 घंटा इंतजार करत हँव, त साथ में तीनों चल देबो। संगवारी हो, मोला जाना हे रायपुर शहर। काबर रायपुर शहर में जाके मोर कॉलेज में मोला परीक्षा के फॉर्म भरना जरूरी हे। एकर से अच्छा मोला रायपुर शहर तो जाए लगही, लेकिन रायपुर शहर तो जाए के ला जाहूँ, लेकिन एक शब्द मोर भैया ला बता देथों, अगर हो सकथे मोर भैया ला नहीं बताहूँ, ते कहाँ चल दिस अगर खोजही, एकर से अच्छा मोर भैया ला बता देला ठीक हे। ए भैया सरपंच। का होगे भूपेन, का होगे जी? भैया, मैं रायपुर शहर जाहूँ भैया। ते रायपुर शहर जाबे? हाँ गा। मैं अइसे कहत रहेंव भूपेन, ते जानत हस, अगनू भैया घर के छट्ठी के निमंत्रण हे। हाँ गा। अउ बढ़िया धूमधाम से छट्ठी अउ बर्थडे ल मनात हे। हाँ भैया। अउ ओकरे उपलक्ष्य म नाचा ल घलो रख दे हे। सही बात भैया। तब मैं कहत रहेंव बढ़िया रात भर नाचा ल देख लेबे, ओकर बाद सुबह चले जाबे कहत रहेंव। देख भैया, ये तो मोर पढ़े लिखे जिंदगी के सवाल हे भैया। रायपुर शहर में जाहूँ, कॉलेज में जाके परीक्षा के फॉर्म भरहूँ भैया, परीक्षा में पास हो जाहूँ, अच्छा से डिग्री लाहूँ भैया, तो कभी भी कहीं भी एसी वाला नाच बर देख सकथों भैया। भूपेन, अइसे भी अभी परीक्षा के समय चलत हे। हाँ भैया। मैं तोर पढ़ाई में कोई प्रकार के बाधा नहीं आन देंव। हाँ भैया। लेकिन मैं एक चीज तोला कहत रहेंव भूपेन। का बात भैया? ते जानत हस यार, जमाना कते खराब हे, तेला देखत हस नहीं। सही बात हे भैया, पूरा माहौल बिगड़े हुए हे गा। पूरा बिगड़े हुए हे, इंसान भी बिगड़े हे, माहौल भी बिगड़े हे। सही बात हे भैया। तेकर सेती तोला कहिथों भूपेन, ते अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता म जाबे कथों। देख भैया, आज मैं अपन रस्ता म नहीं जातेंव, अपन रस्ता म नहीं आतेंव, त 10 साल रायपुर शहर में कैसे गुजारतेंव भैया? भूपेन, ए बात ला मैं तोला सियान के धरम में समझात हों। हाँ भैया। मोर बात के बिल्कुल ध्यान रखे रहिबे। ठीक हे भैया, तोर बात के बिल्कुल ध्यान रखहूँ भैया। मैं निकलत हों भैया, पाँव परत हों भैया। चल ठीक हे। भैया। का होगे जी? लेकिन कम से कम पैसा तो दे दे। पैसा? हाँ। अरे त एटीएम ला पकड़े हस का यार? अरे नंबर ला तो ते जानत हस ना। अरे त एटीएम के हमर नंबर तो पुराना वाले चलतेच हे। का, अच्छा, पुराना वाले? वो 420 वाले। 420 वाले? त यार। अइसे ना? त? चल ठीक हे भैया, अगर जरूरत पड़ही ना तो मैं पूरा 420 से निकाल लेबे। चल संगवारी हो, मोला 12 बजे तक रायपुर पहुंचना जरूरी हे, अउ 10 यही बज गे हे। एकर से अच्छा तो जल्दी से चलना चाहिए रायपुर शहर के लिए। जिसे देखी मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देखी मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत के हूर नहीं तेरे कॉलेज के।